हनुमान महाराज, ज्वालामुखी जगदंबा देवी की जय, संत रामराव महाराज। हाँ, देखो मार प्यारे मित्र भाइयों, तो हमार शंकर महाराज हरिभक्त पारायण आचे तराती सुनायो। हाँ। जे हमेन करपा दिये भगवान रघुवीर, ओ प्रकारेती हम भी भगवानेर नाम हम भी सुनार प्रयत्न करिया, जतरा जमिये वतरा जमाया। हाँ। आणि नज भगवान एकांदी काना डोळा करे तो नज बुद्धी चालेर बादेर भाई। काई करे आज? काई करे आज? हावली। हा, जमतू जमतू जम जाव छ। हावे। अन केरी करम फुटतू फुटतू फुट भी जाव छ। हावली, काई करे? तो अशा तराती छ। हावे। हमारो कत जमरो छ, तमारो कत भमरो छ। हावे। हा? हा। अशे केर बात आवगी छ। शाबास। आणि हमारो भी साची जमरो कोनी। अन शंकर महाराज, हा, आपणो कत जमरो छ, अन केरो कत जान भमरो छ। वाह। वही भी छ, हमारो बळी महाराजेर आणि बेटे जे सोरत मंडळी रेंदूर केरो छ कच, आणि पंचवटीती, आणि एक थोडा लारती वटाय तो आपणो शंकर महाराज, तो काय हरकत छे, पंचवटीती आणि दिशा जल्दी गट जाव छ। वाह। आयो सो आपण केन करा। बोल प्रभु रामचंद्र भगवान। जय। ए काईला शब्द माई काई रे जाय। ए रामेरी सीता बन जाय। ए राम तो हो जाय। काईला शब्द माई काई रे जाय। ए रामेरी सीता बन जाय। ए भाई, काईला शब्द माई काई रे जाय। ए रामेरी सीता बन जाय। देखो रावण। वाह। आणि पंचवटीर माई सुवर्णेर माई आपणो आणि राम लक्ष्मण आणि सीता। वाह। एकदम वत वसाबत करतानी वत मुकाम कर मेले। वनेरे माई छ। वनेर माई छ। छ, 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 छ। हा? हा। पाच वासार झुपडी घाल मेले छ। वाह। आप, तेज, वायु, पृथ्वी, आकाश। शाबास। हे पंचमुखी परमेश्वर। हा। आणि पाच वासार झुपडी घालतानी। हा। आणि विवेक लक्ष्मण। शाबास। आत्माराम जो छ आणि भक्ती सीता भक्ती जो। आणि जो कामरूपी रावण छ। हा। आणि अयोध्या माईती निकळो, अयोध्या माईती जो। ए काईला शब्द माई काईला। कहना बाबा मारी तमामाने। सहना समर तुझे मारी वाटने। ए पंचवटी ना तोला जाणू छा। केलागो, तारो काम पडगो छ। हा, मारीच। आणि तू मार कन आजो। वा। जे आपणे पंचवटीर माई छ। वा। आणि राम आणि लक्ष्मण आणि सीता छ। जय महाराज। आणि तू सोनी हरणेरो रूप लेतानी। हावे। आणि तो पंचवटीर आजूबाजून, हा, तू चक्कर माररो, चक्कर। अरे रो। हे मानो कोनी राजी मारी दादाला। हे बालवान राजी दोई भाई रे। आ कोनी लाडू भवानी रानी रानी रे। काई रे। हा भाई। बोला मारी तम माना। ए सहा मारी मारी वाताना। ए जाणू लागो पंचवटी नानी रा। ओ टाइमेर माई। वा। आणि मरी चागो। हा वा। भगवान केलागो। हा। उ राम छ। छ, छ। लक्ष्मण छ। छ महाराज। शांती, आपण भक्ती जो सीता छ। छ, छ। खासो पंचवटीर माई मुकाम कररे छ। वा। आणि माटी घणो बलवान छ। 14 वर्ष 14 दनेर वनवास। 14 वर्ष 14 दनेर वनवास। हावे। आणि ऊ माटी बलवान छ। छ महाराज। आणि घणो म्हणजे आपणो आणि ओ तीन तार तीन भवनेर माई नाम गाजगो जको छ। अयोध्या राजा दशरथेर छिजा पर छ। छ। आणि आपणेन कोनी जाणो, कोनी जाणो। हा। जना रावण ओ मरीचेन केलागो। मरीचेन। बाण काढतानी केलागो। एक बाणेर माई तारो जीव कळा क्यों? पर तारो जीव लेतानी ए जागे पर ठार करू, ए जागे पर ठार। आणि रावण, मरीच विचार किदो। वा। असे दुष्टीर हाती जर मर जायू मा। ओर हाते मरेपेक्षा कला। आता तो राम प्रभूच आणि ओ राम प्रभूर हातेती जर मरण जर आव जाय, हा, तो कुणसी तरी मार मोक्षे आणि ओत मारी जीव कामी पडिये, कुणसी तरी मन मोक्षे मळ्या करण केतानी एकदम रावण ओर वात मानो, ओर वात आणि वात मान लेतानी, वा। सोनी हरणारो रूप लेतानी, आणि मरीच मामा हरणारो रूप लेतानी, आणि ओ पंचवटीन चालू, पंचवटीन चालू। ए हरणारो रूप जी हूँ चाली जाता। ए पंचवटी सामू बापू सहरो दारो छा। बोला, बोला, बोला। आ सीता देवी ओन देखा सानी रे। ए सीता देवी देख लेनी हो मरीचेन। ए श्री राम माई बोला। बोल भाई। ए सीता देवी वाली हरण दीठी। ए खार बळा ताणी उजी सागती उठी। ए बाजी न राहता बोला सानी रे। काही रे। ए भाई। खासे भजनेर उपरेन काई लायो सोबते माई, काई ले जायेर छ। रामेरी सीतान वठान ले जायेर छ। आयो वसो होटो जायरो, होटो जायरो। आणि ओ टाइमेर माई, आणि ओ रावण मरीच मामा एकदम रूप लेतानी ओ पंचवटीन आयो, पंचवटीन आयो। आयो भजनेर उपरेन। हमार हमारी शिल्पकार, मंदिरेरो शिल्पकार सुभाष उत्तम जाधव, दरेगाव तांडा, आणि वंदुवरती 21 रुपया पारितोषिक आव। ओ एक हाते दिनो। जगद्गुरु सेवादास माऊली अनेक हाते देन विचार तृप्त कर। पंढरीनाथ महाराज की जय। और पाठोपाठ व्यंकट गोविंद राठोड, आतेरो नायक, वंदुवरती 21 रुपया पारितोषिक आवच। हाव एक हाते दिनो। मुळबा चेतन शक्ती अनेक हाते देन विचार तृप्त कर। पंढरीनाथ महाराज की जय। हा, राजेंद्र रामधन आडे आणि राजेंद्र रामधन आडे, मरवाळी तांडा, वंदुवरती 21 रुपया पारितोषिक आवच। जगदंबावाडी साबळी, 11 रुद्र हनुमान आणि वंदूर गाडीन हातभार लगाव। पंढरीनाथ महाराज की जय। आणि ओ टाइमेन बाई हरणान देख लीधी। हरणान देखन सीता। आणि सीतारेन केलाग राम प्रभून। ए प्रभू। ए प्रभू। हा, येन कलागो मारताणी। आणि हरणा घणो मन सोनी रूपी दिखावच। काई सुंदर छ कलागो, घणो सुंदर छ। चळचळ कररो। घण चमचम कररो छ। आणि येन तू मारीस। आणि येन जर मारीस। हा, ये जर खाडो काढन तू लाई। येर खाडो जर काढीस। तो ओर म चोळी। ओर म चोळी बनायो। हावे। आणि दन कन आवगेच कलागो होटो घर सामू जायर आपणेन। वा, वा। येर चोळी बनाताणी। हा। जो मारी कौशल्या माता छ। शाबाश। आणि ओन चोळी बनाताणी ओर सामू जर ले जाया। वा। तो आपणो कतरा कामी पडिये, कतरा कामी जो। ए बाई रे वात देख देव मानो छा। ए लक्ष्मण भाई रे वात बोलो छा। ए धनुष बाण लीधो छानी रे। लक्ष्मण राम छा। ए हातमाई धनुष बापू लीधो छा। अर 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 बाबी जारो छानी रे। ओ टाइमेर माई। वाह। एकदम ही राम प्रभु। हा। राणीर वात सांभळ लीधो। सांभळ लीधो महाराज। आजकाल जर राणी जर हाट पकड लीधी, हा म्हणे। बाई जर हाट पकड लीधी। तीन हाट छ महाराज। तो तीन हाट छ। बाळ हाट। बाळ हाट। स्त्री हाट। स्त्री हाट। आणि पुरुष हाट। पुरुष हा। हाट छ। वा वा, बूढ हाट। हा? हा रे। ई बूढ हाट छ। वा। आणि ओ टाइमेर माई। हा। आणि हाट जर पकड लीधी तो माटीरो बाई मनक्यारी वाते माटी मानणू कर्तव्य छ। हा रे। हा? हा वे। आणि बाईर वात जर भिया जर न मानो तो? न मानो तो वात कुछ? काई जमेनी पछे। जमेनी खेळ। हावे। काईतरी वर बी म्हणजे चालू लागेच। हावनी। केताणी राम प्रभु बाईर सीतार वात मान लीधो। मान लीधो। सीतार वात मानले ताणी। हाते माई धनुष्य। हाते धनुष्य लेलदो। वटा लीधो। वटा लीधो। हरणा अंगांग छ। हरणा अंगांग छ। आणि राम लार लार। राम लार लार छ। वा, वा, वा। देखो, वो तो लीला उडगी। काय? काय उडगी? काय महाराज? 33 कोटी देवलोक। हा। एवढी बंदीम र। र, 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 र। केवढी र? रावणे। रावण पायरी करन चढ मेलो। हावनी। वायुदेवेन जागा झडारो। हावे। मेघराजान पाणी भरारो। आणि या पूर्ण देवतान गणपतीन गदा चरायला लगाड। गदा चरायला लगाड मेलो। वा, वा। आणि पूर्ण देवलोकून उंदो पारन पायरी करन वा। ऊपर चढेन सुरुवात कर मेलो। वा। जरा एवढी बोजा केन लागो? केन? 33 कोटी देवलोक मंदिर खानेर माई पडे हेरे। वा, वा। येडी सीता जानकीन आराधना किदे। हा। करता करविता तू जाण माताश्री। हा। हम निमतेर कारण, हम निमतेर कारण। करण केताणी असो लीला उत्पडी एवढी रामेन। वा। आणि सीतान आणि ओ हरणान मारेन चलगो, हरणान मारेन चलेगो। हाते माई बाण लीधो चले, हरणान मारेन जारो चला। ए हाते माई बाण लीधो चले, हरणान मारेन जारो चला। बोल, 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 हाते माई बाण लीधो चले, हरणान मारेन जारो चला। रामा बोले लागो लक्ष्मणेन। लक्ष्मण भाई मारी वाटेन। सीता कने लड़तो रे सरे। हाते माई धनुष लीनो सरे। रामा बोले लागो लक्ष्मण भाईना। सीता रे कना। रक्षण वरी तू करे सरे। हाते माई जंगले मा दबी जाऊ हरण। ए जाना आई वजी लक्ष्मणेन। ए दबी दबी वने मा धारो तरे। बोल भिया बोल, बोल, बोल। देखो, हा। ओ टाइमेर माई लक्ष्मण के लागो भिया। भिया। अन तू चले जो। जो, जो। अन लक्ष्मण, हा, मग। ई तो तार भोजाई छ। ये रक्षण कर के लागो। ई तार भोजाई तार पंचवटीम छ। अच्छा, अच्छा। अन म तो हरणा मारेन जाऊं छु। जाऊं छु। अन बाईरो जो स्त्री हाट छ। अच्छा, अच्छा। ओर कर्तव्य छ आपणो पुराटा करेरो। वाह। अन ई तार भोजाई छ। हा। ओर रक्षण कर। कर बापू। एन कोई झले जाय। हा। राक्षसेर डर छ। अच्छा, अच्छा। वाघ सिंह छ। हा। जंगल दाट छ। वाह। डुंगर खोळा छ। अच्छा। करन केताणी। आणि राम आवडी समजूत घालगो। जते ताणू म हरणान मारन होटो आवनी के लागो। होटो आवनी। वते ताणू हल मत के लागो। वते ताणू ई जाग छोड मत जाग जाऊ। छोड मत। आणि ओ टाइमेर माई। हा बे। आणि ओ एकदम एवढी मरीच मामा आताणी। वाह। आणि चलेगो। चलेगो रे। जना एवढी काई कीदो? काई? हा? एवढी आगो। ए गोसाईरो रूप राम लेना। तीन कोणा थोडी वजी का केला घालना। पंचवटीना ऊ तो आयो जरा। ओ भाई। ए, तीन कोणारी झोळी घालना। रूपवती रावणा झालना। हे पंचवटीना आरो तरे। हा गोसाईरो रूप तो लीधो तरो। कामारूपी वजी रावणा बाळो छ। रूपी वजी लक्ष्मण छ। गोसाईरो रूप वजी झालो तरे। राम चलेगो। हा, हा। वनेर माई खूप से खूप दूर। हा, मारी आणि मामा। चलेगो। खूप दूर चलेगो। दूर चलेगो। वा, वा, वा। दाबी जारो, दाबी जारो हरणान। हा बरी। दाबी जारो। दाबी जारो। जना पचा। एवढी कजको। एवढी कजको रावणा। रावण। आणि तीन कोणार झोळी काकेम घाली देन। इबीत लगाडी तो एकदम गोसाई वेगो। वा, वा। गोसाई वेताणी। आब के लागो जाणो। आब जाणो। कोई छेनी के लागो। आता कोई छे पंचवटीर माई। हावे। आणि जाताणी। पण विचार कीदो रावण। विचार कीदो। अरे एवढी तो एकलो रामच गोचो, घर लक्ष्मण। घर लक्ष्मण चला रा। लक्ष्मणेन जाय देणो के लागो। लक्ष्मणेन जाय देणो। पण राम विचार कीदो। हा। लक्ष्मण विचार कीदो। विचार कीदो। कतरी वेळ लागी के लागो, अबे लगू मार भाई आयो। अबे लगू मार भाई आयो कोनी। सीता कळकळ कररी छ। कळकळ कररी। आणि सीतारेन केरी छ लक्ष्मणेन। हा। ए लक्ष्मणेन केरी छ। काई? ए देवा सांभाळ के लागो। हा। तारो भाई आज गोचर, कतरी वेळ वेगीच। कतरी वेळ वेगी। आणि तू जो। जना पची एवढी लक्ष्मण। रावण काई कीदो? लक्ष्मण के एकदम एवढी ती। सांभाळ मला। आणि रामेर आवाज करताणी। हा। रामेर आवाज काढताणी लक्ष्मणा धाव। हा। सीता धाव, लक्ष्मणा धाव, वा, वा। सीता धाव। हा। असो आवाज काढो। काढो। जना कानी चान पडगो केरी सीतारे। हा। सीतारेन केलाग, बोले बाबाजी। हा। आज तार भाई ऊपर वेळ आवगीच। अन तोन जाणू लागच। संकट छ। तरी लक्ष्मण जायनी के लागो। जावनी को। हा, मार भाईर आज्ञा छ के लागो म्हणे। भाईर आज्ञा छ। जते ताणू होटो आवनी। आवनी। ओते ताणू जायेर छेई। ओते ताणी जायेर छेनी। जायेर छेई। हावनी। आणि ओ टाइमेर माई। पण सीता हट पकडली महाराज। काय किदी? हाव। ए मानी कोनी सीता ओरी वातेन। घणी आई भिड़ा तारे भाईना। बोला, बोला, बोला। धुनेना। ए हात माई दारो चालीरो। रावण विचारा किदो मनेना। बोल बापू बोल। आवाज दिनो छोडाना। घाई घाई कन उतारो तर। देखो वो टाइमेर भाई। हा। आणि वो टाइमेर भाई आणि एवढी आता आणि, हा, काई चलेगो। काई? आणि रावण पुकारी मारणा बरोबर। हा। आणि लक्ष्मणा, वा, भाई सोदारेन जो सोदेन जो। जायरो। लक्ष्मण केलागो भोजाई। हा वा। मार भाई केलागो विष्णु अवतारी छ। छ, छ। आ? कोण कुणसी वाते डर छी? विष्णु अवतारी छ। हावने। आणि देखो आवडा अवतारी मनक्या रेताणी। हावे। आणि वोन कसेरो डर छे, कसेरो डर आजो। तो भी सीतारेन केला। वा। देख केलागो कतरी कुबुदी छ। हावे। राम मर जाणू। मर जाणू। आणि ओर तांडरी म कर लेणू। हा। वात केन लागी? हावे। बाण लागी नी जे परमाण लक्ष्मणेर छाती लागी वात। छाती ना जा। लागे। बाई रामा शिकारिया। बाई रामा शिकारिया। बाई रामा शिकारिया। बाई रामा शिकारिया। देखो भाईयो, हा। अशा करतानी एवढी सीता करुणा करेल लाग। हा। लक्ष्मणेन देवरिया हा, जो आणि जो के लागो, हा। तार भाईर आवाज वेगळो आरो छ, वा। आणि तार भाई संकट छ, हा। आणि तोन जातानी ओन धुंडन लिया, धुंडायन जो। लिया। बाई गोसाईरो रूप। बाई गोसाईरो रूप राणा लीधो। बाई लक्ष्मण ओ टाइमेर माई। वाह। आणि राम निकळो, लक्ष्मण निकळो। वाह। तू केई छी, हा। वात बरोबर छ के लागो। कपट के मन में कपट वसे राम। हा। देखो, आवडी कपटीती वात बोल दिनी भोजाई। छातीन बाण लागो। लागो। अग्नि मर्यादा। हा। अग्नि काय ते रेस खेच नाकी। खेच नाको। खेचताणी। हा। ए भोजाई, हा। ये मर्यादेर भार। हा। आणि ये रेषार भार। जायेर छे। तू जायेर छे। हा। आणि मग मार भाईन धुंडेन जाऊ, भाईन धुंडेन जाऊ। जायेर। पण केताणी रेस मार देन आणि भाईन धुंडेन लक्ष्मण चले गो, लक्ष्मण जाऊ। चले गो। बोला तू, बोला तू, बोला लगी। या जोरा से वाला। हमारी महाराज रे। हो, हो, हो। देखो सेवालाल आणि श्रीराम प्रभू आणि वतेती चले गो आणि लक्ष्मण धुंडेन चले गो। वाह। आणि अग्निकाठेर रेषा मार दिनो। हा। आणि ओर माईती सीतान माई बसार गो आणि लक्ष्मण चले गो। एवढी गोसाई रूप लेताणी रावण आवगो। हा। आणि वत आंगेर कार्य आंगेर बाईन चाशेन चालिये। आणि हमार गुरुवर्य गोविंद महाराज, याडी जगदंबारो पुजारी, आणि भजने पर 21 रुपया पारितोषिक दिया, आणि ओर गाडीन हातभार लगान परले कोसाल ले जाय। पंढरीनाथ महाराज की जय। आणि ए भजने आप येते ती अंग पटको लाव, पटको लाव, चास वेगीच। शंकर महाराज। जरा।